आज 9 जून 2022 बिरसा मुंडा शहादत दिवस कर अवसर में नागराकाटा प्रखंड कर बिरसा चौक में उलगुलान भारत एकता मंच द्वारा ई दिन के पालन करल गेला, जेकर में संगठन कर सदस्य आलोक बागवार, विकास टोप्पो कर साथ साथ समाज सेवी संजय कुजूर भी उपस्थित रहलाई। सो हमरे मन के बीच में एखन इस समय में उलगुलान भारत के सदस्य मन साथ ही साथ यहाँ समाज सेवी संजय कुजूर भी हमके बीच में उपस्थित है। तो आज कर जे कार्यक्रम रोरे मन के यहाँ करल जाते, ये कार्यक्रम कर उद्देश्य साथ ही साथ का संदेश रोरे देवे के चाहिला यहाँ कर समाज के? सब कोई जानन कि हमरे घर भगवान वीर बिरसा मुंडा आज संसार भर में कर 122वां मृत्यु दिवस के आज हमें नगरकट्टा कर जितना भी वासी हमारे भाई बहन सब कोई बैठ के उनकर याद में आज श्रद्धांजलि कर ली, उनके मृत्यु श्रद्धांजलि कर ली और हमें उकर परिवार ले प्रार्थना करत ही और हमें ये भी एक मैसेज देवे के चाहते कि हमारे समाज में भी भगवान वीर बिरसा मुंडा लखे और जन्म हो, भाई बहन मन उकर लगे अच्छा काम करे के सकब। उकर प्रेरणा से हमें आगे समाज ले अच्छा मैसेज दो पर अच्छा काम करब। आज इस जगह में जो नागरकटा क्षेत्र में यहाँ मूर्ति स्थापना हो है, काफ़ी साल हो चुके, 2-3 साल हो चुके, फिर भी इस जगह थोड़ा डेवलप नहीं लागत एक, लेकिन रोरे बटले का पहल करल जाते? ये एखन जस्ट एक साल हुए हमारे घर मूर्ति बनल, एखन 1.5 साल हो जाते। नेक्स्ट जब भगवान वीर बिरसा मुंडा का जन्म पुण्यतिथि जब मनाफ हमें सेगरे हमें सोची प्रशासन बटले भी हमें के हेल्प करे कर आश्वासन दिया है, हमें अपन बटले भी करे कर कोशिश करत थी और के हमें सच में एक सुंदर ऐसा ऐसा एक ठो दृश्य बना कि आदमी मन आए के यहाँ पर श्रद्धांजलि करवाए।